Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications. म्हणजे काँग्रेसीकडे केली, आम आदमीकडे केली, सगळ्याकडे तृणमूलाकडे केली. पण जसो जसो टायम वचपाक लागलो तसो तसो आमकां एक निर्णय घेवप खूब म्हत्वाचें आशिल्लें आनी तो निर्णय आमी आज आमच्या केंद्रीय समितीच्या बैठकीत युनियनमसली पास केला. आमी 2022 निवडणूक तृणमूल काँग्रेसा बरोबर अलायन्स करून वता. जो कोण आमकां आमच्यो मागण्यो मान्य करता त्याचे बरोबर अलायन्स करप अशें आमी ठरयिल्लें. त्या खातीर आमी आज तृणमूल काँग्रेस कडेन अलायन्साचे टॉक आमी आज चालू करता. आमचे आनी तृणमूलाची तर युती जाली आसत जाल्यार काही पक्षय बी आनीकूय पार्टी बऱ्यो पार्टीन आमकां मेळपाची शक्यता आसा. जें कितें आमी 5 वर्सां भोगलें, 2017 आमी सरकार केल्लें, मोगो पक्षाच्या पाठिंब्यान सरकार जाल्लें. त्याच्या नंतर ह्या पक्षांनी कितें कितें मोगो पक्षा खातीर कितले त्रास केले, मोगो पक्ष सोंपोवपाचो कितलो प्रयत्न केलो ह्याची सगळी जाणीव आमी दवरिल्ली आसा. आमची 12 जागा आमी सांगितलेल्या आहे, त्याची आमची चर्चा चालू आहे. पण आम्हाला वाटतं की हे 12 जागा आम्हाला मिळणार. काँग्रेस गोव्यात कुठं आहे आणि काय आहे कोणाला माहीत आहे का? सध्या 2 आमदार आहेत, ते केव्हा एक आमदार परत कुठं जाणार आणि एक उरणार, आणि तो एक उरणार की नाही याची स्वास्थ्याची कोण देणार? भाजपाला आणि काँग्रेसला बाहेर ठेवणं हाच एजेंडा आहे. जे गोंयाक कितें जाय तें जातलें. TMC कितें आसूं थंय, हे गोंयांत कितें जाय तें कितें तें जातलें आनी तें आमी MG करतले. ते आमी 15 जानेवारी पर्यंत करतले. आणि विल गेट अ व्हेरी गुड न्यूज अबाउट दॅट. आम्ही भाजपाला 1999 मध्ये हात देऊन आणलं गोव्यात. त्या भाजपाने मगो सारख्या पक्षाला कुठं नेऊन ठेवलं.